कालेन परमे दनेर लढाई। बाप केरो छोरान की येन कलेक्टर बणायरो। ओर पत्नी केरी कोनी, येन डॉक्टर बणावा कला, खूब इन्कम छ कला। दोई जणा लढाई चालू, एक का डॉक्टर बणावा, एक का कलेक्टर बणावा। घरे माईती लढाई चौके मा आवगी। एक कला डॉक्टर बणायरो, आंद्री कला कोनी कलेक्टर बणायरो। चौके माई लढाई पोलीस स्टेशने माई चलेगी। आधे लोक लढाई देखेन, एक का डॉक्टर बणावा, दुसरे को कोनी कलेक्टर बणावा। PSI दोईनी खुर्ची बसारो। काय आहे म्हणे तुमचा विषय? ते म्हणे बाप केरो पोर छोरान कलेक्टर बणायरो, याडी केरी कोनी डॉक्टर बणावा कला। PSI कला, दोघेही थांबा म्हणे, पहिले पोराले बोलवा म्हणे, त्याचं काय म्हणणं आहे? तो बापेर केणो आहे, अजून पोरगच पैदा व्हायचा आहे म्हणे। अरे खरं थारी बाबो, ये शुद्धीवर आता तरी तू भजभज रे गोपाला, तू भजभज रे गोपाला. रे आसक्तीचा बंध सोडून बघ देवाची लीला बाबा. बघ देवाची लीला, मान नाही अन कीर्ती न काही, उगाच पळशी हेला. बोल, बोल, बोल रे साथी कोणाला. संसाराचा बोज वाहता लागलास मरणाला, साथी कोणाला. बोल, बोल, बोल रे साथी कोणाला. धननाधारी नाती गोती व्याप करुनी बसला. व्याप करुनी बसला रे बाबा. समाजे माहिर हो, कारण आदर्श काम। बळीराम बापूर आदर्श काम करंताणी बाबो दोई वीर चेलवे नाय। आणि बाबो एक शिक्षक, दुसरो व्यापारी। आज हम देखरेचा अनेक अनेक माध्यमांती एक कावत छ की तेरवी व्हे सवाई, जेवण करे सवाई, पाणी आयवाळो छे, कारण पंजाब डग मार संपर्के माई छ। लोक कच की बा पंजाब निसर्ग केरी हाते छे ना, पंजाब डगच्या हवामान सांगू शकता, पण निसर्ग मार ताब्यात नाही आहे। जगाच्या पाठीवर कोणी मायका लाल नाही झाला। आज करोडो लोक बाबो पंढरपुरेर पालखी माई छ, करंताणी आपणे बालबच्चा प्रेम करो, पण आपणे पेक्षा आपणे भावकीर बालबच्चा जर ओतराज प्रेम किदे, स्वतःर बालबच्चा बेईमान व्हे जाय, पण भावकीर बालबच्चा बेईमान व्हेवाळ छेई। कतराई काही व्हे जाय, तरी भावकीती लढाई, कतराई जरी लढाई व्ही, तरी मोटो भाई जर बीमार पडगो, नानक्या भाई बीमार पडगो, तो छोरान बलान केवाळो डबोई लेजोन, पिसाई लेजोन, वो तर काही अडचण आवगी तो फोन कर, ई केवाळो भाईच बाबू। म्हणून भाऊ कसा असावा? अरे नुसतं नोटे सारू बाबो, या बालबच्चा 75% कर्मचारी, 25% आचे छ, 75% कर्मचारी बदमाश वेगे। कारण बाल्या बाली दाबाय जायची खोली। अबे काही ओमज मुरीची करंताणी बाबो, माणूस द्या मज माणूस द्या रे। भीक मागता प्रभू दिसला, तो हरी दिसला. अब काही लोकून नींद कोनी आरी। ड्रोनेती सर्वे वेगो, चौपुली हेट मार दिने, आपणो गाम उठेवाळो छ। अरे ऊ धरण वे जना वी। चौफुली आये जना आये, अन तू ओर आंगज मरगो तो फायदो काही? सवार काही ये विचार मत करो, कालेन काही यो ओर माते मत लाव। आज आचे काम करो, सवार आपोआप कमवस बाबू। कारण कुण कना मरिय ये टेन्शन। कीर्तन करता करता मई मर सकू छू, सांभळता सांभळता हुबे रेवाळ मरेवाळ। एक दन चकेन मरणू लागिये। अरे मरना हक का बाना है, जीना उधार आना है। करंताणी विनंती, आज ये तेरवी म एक भाऊन माफी मांगन बोलू छू। मन आशे ओशे मंडळी तेरवी म जाऊच नी। महाराजन कचले की महाराज? ओ, हवाले हित्ते नी? गोपाल महाराज गए? हा, आपणे कार्यक्रमे माई देवराव महाराज, क्वचितच महाराज थांबत। जंगी मुकाबला तो आजे बात थांबेनी। 1 लाख रुपया दूं मारवाळा कार्यक्रम फक्त जंगी मुकाबला थमाडन लगाडो। पहिले नंबरे दुश्मन जंगी मुकाबला हरामखोर महाराज। ऐशी की तैशी करनाके पुरे समाजेर। लाज वाटेन चाल बाबो। ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, त्याने पथ्य सांभाळावी। अब काही काही संघटना व्हिडिओ बाहेर आरेच बाबा। पहिले तांडे माई लोक न्याय नसाब करते ते, तो जुने लोक हुंड्यान नवीन छिच्या पर बोलते ते कोनी, कारण वो नायकी वो पद्धतीती रहते ते। अब नायकीने सांजा भीत पकडे टाइम आवगो। ये शुद्धीवर आता तरी तू भज भज रे गोपाला, तू भज भज रे गोपाला. सेवालाल माजेर निरोप छ तमने ना, हा। चारी वरती भांग पाडेलो, छिचापरून याडी बापेन चुत्या समजेरो, अबे सडन मरियो नी। दनभर छिचापर डवरान कोनी लाभरे। का रे कत जारो छी? ऑनलाईन अभ्यास मार। कत? अकोलान। काई ऑनलाईन फॉनलाईन छे। करनताणी बाबो बालबच्चान शिक्षण दो, पण ओर बरोबर संस्कार आडे परिवारे पद्धती बाबू। कारण ज्याच्या हाती पाळण्याची दोरी, तीच जगाला उद्धारी, तीच जगाला उद्धारी, तीच जगाला उद्धारी। ज्याच्या हाती पाळण्याची दोरी, तीच जगाला उद्धारी, तीच जगाला उद्धारी, तीच जगाला उद्धारी, तीच जगाला उद्धारी, जगाला उद्धारी। आम्ही गोंधळी गोंधळी, आडे परिवाराचे गोंधळी। आम्ही गोंधळी गोंधळी, सेवाभायार गोंधळी। ये तेरवी सारू बाबो पाच फोन आये मन। महाराज, कुई करनताणी उमर तरीन तेरवी पाडू लागच। जे आतेर जमाईत बाबो हरिभाऊ राठोड गोष्ठा, राष्ट्रीय बंजारा परिषद विलास भाऊ राठोड कारंजा, असे अनेक मंडळीर फोन आये। मारपेक्षाही विद्वान लोक भेट भेटच बाबो, वंदून वंदन करूचू, माफी मागन बोलूचू। जरी तमार कानेर इच्छा नी वे मार सांभळे, पण तमार बापेन सांभळणू लागिय। ये शुद्धीवर आता तरी तू भज भज रे गोपाला, तू भज रे गोपाला. हा सतीचा बंध सोडूनी बघ देवाची लीला. मान नाही अन कीर्ती काही, उगाच पडशी हेला. नेशील साथी कुणाला? बोल, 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 नेशील साथी. आणि जेर याडी बाप खरोच छिचापर सेवा किदे, ऊपर जाणताणी भाषण देणू, श्रद्धांजली वाहणू, पण श्रद्धांजली पर्या भाषण देवाळ्यानी ई विचार करणू, आपण याडी बाप ढोरूर कोटाम खारेच का आपण सेवा कररेचा करनताणी। काही असे लुचाट मनक्या देखो म। स्टेजेप कच याडी बाप देवेर अवतार छ, तार याडी बाप ढोरूर कोटाम छ, लाज वाटेनी तोन? कारण ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, मार तीन छिचापर छ, एकही शुद्धीप छे, तारपेक्षा तो हलकट कोई छे। छिचापरून पैदा करणो म्हणजे मर्दानकी छे, ऊपर संस्कार नाकणो म्हणजे मर्दानकी बाबा। करनताणी बालबच्या जे संस्कारी छ पस्तारेच काही काही लोक, अरे हुंड्यांग पोती पोत रमरच रे, पण सासून बोलेर अधिकार छे। मंगळसूत्र वेचनताणी छिचापरून शाळेम नाकी। आज वोज बोडी हुंड्यांग सासून बोलेर अधिकार छे, कोसो पाप किदे तमा। कर्मचारी आदेश याडी बाप आज भी वाट देखच। पती जर एखादी हाटेम गो पिंजरेन तांडेन वाटच, मार धणी मार सारू काही खायला लाय, छिचापरून वाटच मार बाप मार सारू काही रमे सारू लाय, पण याडीन वाटच मार छोरा काही नाही लाय तरी चालच बाबा, पण मार छोरा सुखरूप घर आव कोनी, बस अतरा जरी वेगो नी तरी खूप वेगो। आणि येर सारू स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। जे सासू ससर शेवटेर श्वासे पर्या सासू आशीर्वाद देन जर गी, तमार कतरी पिढी खादी तरी संपेवाळ छे। आणि शेवटे श्वासेप जर सासू ससर सराप देन गेनी, तार खानदान सोने थाळीम खारी विय। एक दन भिका चोटी वासे रेवाळ छी बाबो। ये शुद्धीवर आता तरी तू भज भज रे गोपाला, तू भज भज रे गोपाला. आसक्तीचा बंध सोडूनी बघ देवाची लीला, बघ देवाची लीला. मान नाही अन कीर्तन काही, उगाच पडशी हेला. नेशील साथी कुणाला? अरे बोल, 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 नेशील साथी कुणाला? बाबो, जे टाइमेन, अरे मार परिवार शिक्षणेम आंग जाय, मार समाजेरी परिवार आंग जाय, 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 रात्री शाळा माई याडी सकेन शिक्षणेर काम किदी बाबो। म्हणजे सावित्रीबाई फुले चळवळ, जिजामाताची चळवळ या माऊलीनं राबवली म्हणून माझं भाग्य आहे आज। जन्मभरी भोगुनी वैभवा, नाश धनाचा केला रे बाबा, नाश धनाचा केला. रक्त शोषुनी गरीब जनाचे, सुख ना दिले कुणाला रे बाबा, सुख ना दिले कुणाला. अरे मान नाही अन कीर्ती, मान नाही अन कीर्ती काही, उगाच पडशी हेला. बोल, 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 नेशी साथी कुणाला? बोल, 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 नेशी साथी कुणाला? कारण बाबू, जिंदगी में आनताणी काहीतरी नायक कारभारी चौकेम हुबरो, तो कमीत कमी चार पाच लोकून जय सेवालाल करेन चावच। जर चौकेम आन बेसो, तो कमीत कमी एक दी लोकून, समजदार लोकून वर कनान बेसेन चावच। जे ये सूत्र जे दिले माई छ, समजन लेरो, ओ तांडे माई, ओ मनक्यारो वजन छ। जेन मनक्या देखन दुरेन धासते विय, समजन लेरो, ई जिंदगी माई फेल छ लोगो। पैसा, पिसा म्हणजे काई छे यो? लोक पिसार लार धासरे छ रे, नाही तरी पैसा म्हणजे जहर। शांती न लाभू दे क्षणभर, अन माणसाशी बनवितो वानर, चंचल चित्ती लावूनिया। रतन टाटा मरगो बाबो या देशे माईरो, तो लोक कला देव माणूस गेला। अन ओच टाइमेन अंबानी छोरार वाया तो, अन करोडो रुपया खर्च किदे, लोक कला हरामेर पिसा छ कला। कारण तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ले जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। अरे, जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ते हैं। के रिश्ते। जे करोडो रुपया छाप मेले छ वंदून जान विचारो, गलत करनाको कला म। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा नहीं पाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। तूने सबके जख्मों पर रखा हर घड़ी मरहम, तूने सबके जख्मों पर रखा हर घड़ी मरहम। कारण आज आपण समय संत सेवालाल महाराज केवेरो बाबो, रपिया कटोरो पाणी वक जाय, गवा सोनेर शिंग बेजाय, बना बळदेरी गाडी चाल जाय, गोरूरो राज बेजाय, बदलो जमानो, बदलगी दुनिया, बदलगी रूढी, गोर धासियर लांबी साडी, आया ते गोर शिकवाडी, गोर धासियर लांबी साडी। याडीन बेटा भारी वेत जाय, गलीम गलोळ मच जाय, भाई भाई म झगडा भिय, घर घर नायक बेजाय, बदलो जमानो, बदलगी दुनिया, बदलगी रूढी, गोर धासियर लांबी साडी, आया ते गोर शिकवाडी, गोर धासियर लांबी साडी। मोतीवाळो वावटन केगो, कुणशी केरी निंदेर माई सोगो। काही लोक मंदिरे माई देव देखे सारू जारे छ। अन मंदिरे माई देवेर पुजारी लक्षदान पेटी छ। कारण ताणी मनक्या विज्ञान कच की मानवाच्या शरीरात 75% पाणी आहे। जर माणसाच्या शरीरात 75% पाणी आहे, तर एखाद्या हातेन जर ब्लेड लागगो, तो हाते माईती पाणी निकळेनी, लोई बार आवच। मनक्यार हृदय लोईती बणमेलो छ। एखादी जर मन दुखाय, तो आकी माईती लोई बार आयेनी, पाणी बार आवच। म्हणजे जे पाणी कंती बणमेलो छ, ये माईती लोई बार आवच, जे लोई कंती बणमेलो छ, ये माईती पाणी बार आवच। ई प्रक्रिया करेवाळो म्हणजे देव बाबो। अध्यात्म कच की तेरा पता नहीं लगता भगवान कहाँ मिलता, भगवान कहाँ मिलता। आणि ये पण बाबो तुकाराम महाराज केमेलो छ, तू जाय तुजपाशी परी जागा भुललासी। भगवान गौतम बुद्ध केमेलो छ, अत्तदीप भव। ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज केमेलो बाबो, देवळीचा देव मेला, आता अंतरीचा जागवा। एका पुंडलिकाने मायबापाची सेवा केली तर करोडो लोक पंढरपूर चालले। मायबापाची सेवा केली, देव कला भेटेन आयो। देवा म्हणे मन गरज छे कला ताती, जोपर्यंत मार याडी बापेर सेवा पूर्ण वेईनी, होतोणी तोन वेळ दुनी म। तो देव कला, मी कुठं उभा राहतो, ईट फेकली, तुले असन गरज तर त्या विटेवर उभा राय म्हणे। आणि आपण याडी बापेन लात मारेचा आणि पंढरपुरेन जारेचा। का रे, कत जारोची? पंढरपुरेन। कशेन? चंद्रभागाम हांगोळी करू छु। ओती काही वच? पाप धरावच। अरे बापरे, चंद्रभागा माई हांगोळी करेती जर पाप धरायवार, तो पेनकी बी पाणी माई छ चंद्रभागा माई। ओरो वास कोनी गो तो तार पाप कत जाय बाबा? कारण माय पित्याची सेवा. पुंडलिकाची भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभारा. सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. दारूचा देव त्याले पेणाऱ्याचा भेव. अरे दारूचा देव त्याला पेणाऱ्याच भेव. खारका बदामांचा देव त्याला पुजाऱ्याचा भेव. त्याला पुजाऱ्याच भेव. देव अशाने भेटायचा नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव. सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव. लकडाचा देव त्याला अगणित भेव. देव अशान भेटायचा नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव बाजारचा भाजीपाला नाही. बाबू मिळाली आम्हा. अरे भीमा तुझ्यामुळे रे घटना लिहून देशा. काही काही छेच्यापर काही काही जुने मंडळी माते मारोवी। तेरवी माई बाबासाहेब आंबेडकर कशेन लायची बे? डंगऱ्या, तोन समजेच नाही काही। आज आपण जे स्वतंत्र पद्धतीने बोलरेचा, ये परी बाबासाहेब आंबेडकर उपकार बाबू। आज बोडी अंगणवाडी माई खिचडी वाटप करीच नी, ये परी बाबासाहेब आंबेडकर उपकार। वसंतराव नाईक साहेब 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद भोगलं, त्याच्यावर एक बाबासाहेब आंबेडकरांचा उपकार आहे। मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी. चार समाजाचे लोक आहे या उमरदरीत। बंजाराही आहे, मराठा आहे, बौद्ध आहे, आदिवासी आहे, पारधी आहे, पण मिळून मिसळून राहतात। कोंढाणा तो सर करण्याला पाठविले त्या मालुसरेला, पाठविले त्या मालुसरेला, संगे घेऊन सूर्याजीला, गेले गडावरती शिवाजी, गेले गडावरती. मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी. ए, बांध कफन अपने सर पर रे, देखो वीर जवान चले. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे. बाबू संत सेवालाल महाराज परिवर्तन विचार देन आये तो रे, शिकच शिकावच, शिकेवा लोक राज्य घडावच. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अब खूप पिसा आवगो समाजेकन, अब कोई दारिद्र्यम जगरे कोनी। खूप पिसा आवगो समाजेकन। अब पिसार माज कत दकारे आपण मालम छ। वाजव रे डीजे, लुंगी डान्स, लुंगी डान्स, लुंगी डान्स। वाया करो पण मस्ती मत करो। मार बोले रीस आए दा, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या? आपणेन चोपडी वाचा आयेनी। पहिले हमार याडी समाजे माई फरती ती, एखादी चौकेम जर केरी बोडी कमी जास्त बोलती ती, मार याडी अधिकार देऊन केती ती, बाई, आज तार घरेम लढाई चालू छ, सवार तार देखताने हमारी बोडी शिक जाय। तांडेर काही विय, संस्कृतीर काही विय। पहिले बुडे बुडे लोक, समजदार याडी, वो छिचापरून समज देते ते। अब बंद वेगो। काही लोकून दखणो सहन कोनी वेरो। वो चुपचाप एक तो घरेम चल जावच, न तो पछ वावरेम चल जावच। बोलू खूप वाटच, पण बोलेन गे तो लोक अपमान, छिचापर अपमान करनाकच। बोलेर बंद कर दिने, हमारी याडी बोलेर बंद कर दिनी। येर इफेक्ट काई हो मालम छ? दी-दी बालबच्या वाळी बाई मनक्या सुद्धा ढासन जारी छ। आज येर कंडिशन काई कोचो अध्यात्म। आता तीन-तीन, चार-चार बालबच्या वाळ छिचापर याडी बापेन या तर वनोजा करन वृद्धाश्रम छ पंढरपुरेन जाव, पण एक वेळा वनोजार आश्रमेम जान मरो, जान थानी होत। नुसतं पिसा लारच मत लागो। मारो, मारो, अरे एक दन तरुण सागर महाराज सुंदर केन चले गे, मशानभूमी गावाच्या बाहेर नको, गावाच्या मध्यभागी पाहिजेत। काऊन? तर जे पैशाचा उधळपट्टी जास्त करतात, ज्याले पैशाचा अहंकार आहे, जेन वावरेर अहंकार छ, वोर खोपडीम बेसिय की एक पण आताच मरणू लागिय आणि ये मशानभूमीम बळणू लागिय। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा। शरीरे मायरो आत्मा जर चलो गो, नाम भुला जावच। फक्त एक नाम रच, डेड बॉडी। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। पिंजरा खाली। करण भाऊ, लक्षात आलं बाबासाहेबांच्या? बाबासाहेब आंबेडकर मेल्यानंतर, थांब रे, ओय, ओय, थांब रे, गडबड नको करू, पुस्तक घे, ये।